अरे कुंवर के प्यार में, कुंवर के प्यार में मजा आवेला। सटा समते घरी दोसर देह भइल बा। सही बा। अभी सब हम छोड़ल चाहते हैं। कुंवर के प्यार में अरे मजा आवेला। अरे लूटत लहार में मजा आवेला हो। लूटत लहार में मजा आवेला हो। लूटत लहार में मजा आवेला। नहीं हर के यार में, अरे नहीं हर के यार में मजा आवेला। लूटत लहार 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 में मजा आवेला। रात बीते दो। देखो हमार गीत सुनब तो मजा आई कि कहाँ कहाँ मजा आवेला। कहाँ कहाँ घर परिवार से बचाई के नजरिया, गोरिया के धोई के भरया कंवरिया। गोरिया के धोई के भरया कंवरिया। गोरिया के धोई के भरया कंवरिया। घर परिवार से बचाई के नजरिया, गोरिया के धोई के भरया कंवरिया। गोरिया के धोई के भरया कंवरिया। गोरिया के धोई के भरया कंवरिया। अखबार में भरला पर कहाँ मजा आवेला? कहाँ पूछो। कहाँ मजा आवे? मिलल पिछुआर में, मिलल पिछुआर में मजा आवेला। लूटत लहार में मजा आवेला। लूटत लहार में मजा आवेला हो। लूटत लहार में मजा आवेला हो। लूटत लहार में मजा आवेला। एनी रही हेने रहा जिया पहलवान बन रहा। लूटत लहार में मजा आवेला हो। ग्राम पंचायत राज मतिया खास से मुखिया सरपंच अध्यक्ष श्री रामेश्वर यादव जी के तरफ से बहुत बहुत आशीर्वाद मिलम। भैया के बार बार प्रणाम करो। दूरे रहे घर अमन शास्त्री जी देवापुर निवासी गोपालगंज के माध्यम से भैया के बहुत बहुत स्वागत, बार बार प्रणाम करो। और का रात में पलंगवा पर राजा जी के संगवा निक लगने हमें निहारे ले अंगवा। भैया हमारा विश्वजीत यादव जी अध्यक्ष प्रमुख संघ गोपालगंज सह प्रखंड प्रमुख उचका गांव। रात में पलंगवा पर राजा जी के संगवा
भैया हमारा राम नरेश चौधरी जी दुर्गा गेस्ट हाउस मैरिज हाउस थावे दुर्गा मंदिर ब्लॉक के ठीक पूरब राम नरेश चौधरी जी के तरफ से 1000 रुपए का आशीर्वाद मिला। और का ये चाह अब तोहरो नाम भुलाई जाता नहीं दिन पर दिन में मिले में विजय यादव मुखिया जी भैया हमारा ग्राम पंचायत राजबैरिया दुर्ग उचका गांव के माध्यम से आशीर्वाद मिलो। चक्के में मिले में आवे ना आनंद हो सोनू संग दिल गोलू कहले पसंद हो केहू के प्यार में करत इंतजार में अरे मजा आवेला तो अरे लूटत लहार में मजा आवेला हो लूटत लहार में मजा आवेला हो लूटत लहार में मजा आवेला चला दिए अरे कुंवर के प्यार में मजा आवेला अरे लूटत लहार में मजा आवेला हो लूटत लहार में मजा आवेला हो लूटत लहार